पहिरीं माना नबी मोमिनन के उन्हनि जे जानियुनि खां वधीक हक़दार हुआ। पुट हक़ आहिनि न। इन ले नफ्सिका अलैका हक़ुन, तुंहिंजे सिर जो तो ते हक़ आहे। वले इब्निका अलैका हक़ुन, मदीने वारे साईं फरमायो तव्हांजे पुट जो तव्हां ते हक़ आहे। वले ज़ौजिका अलैका हक़ुन, तव्हांजे घर वारी जो तव्हां ते हक़ आहे। वले जारिका अलैका हक़ुन, तव्हांजे पाड़ेसरी जो तव्हां ते हक़ आहे। पीउ जो हक़ आहे, माउ जो हक़ आहे, साईं मुंहिंजा ज़ाल जो हक़ आहे, पुट जो हक़ आहे, न्याणी जो हक़ आहे, ओड़े पाड़े जो हक़ आहे, हर मुसलमान जो हक़ आहे। ये सब हक़ मोमिन ते आहिनि। पर क़ुरान फरमाए थो अन्नबी औला, नबी मोमिनन खे सभिनी खां वधीक हक़दार। हत्ता के पंहिंजे जान खां बि वधीक हक़दार। पुट सम्झो था न। ॿिया हक़ पीउ जो हक़ आहे, भाउ जो हक़ आहे, माउ जो हक़ आहे, सौट मासात जो हक़ आहे, पर सिर जो हक़ सभ खां मथे आहे। जान जो हक़ सभ खां मथे आहे। पर क़ुरान फरमाए थो मोमिन उहो अथव जेको नबी सोने खे पंहिंजे जान खां बि वधीक हक़दार सम्झे। जेकॾहिं पंहिंजे सिर साह खां वधीक नबी सोने खे हक़दार न सम्झई त इहो मोमिन। जे मोमिन न आहे त पोइ छा आहे? मुनाफ़िक। मोमिन न आहे त पोइ छा आहे? ज़बान सां चवे त मां मोमिन आहियां, पर दिल में मदीने वारे खे वधीक हक़दार नथो सम्झे, पंहिंजे साह खां वधीक महबूब खे हक़दार नथो सम्झे त इहो मोमिन न आहे बल्कि मुनाफ़िक। सम्झो? ऐं ॿी माना अन्नबी औला बिल मोमिनीन मिन अनफुसिहिम, नबी मोमिनन खे उन्हनि जे जानियुनि खां बि वधीक वेझो आहे। ऐं मज़े जी ॻाल्हि इहा आहे त इहा माना जेका हाणे मूं कई न, इहा देवबंदियुनि जो, जेके देवबंदी मौलवी वॾा वॾा थी गुज़रिया आहिनि, मौलवी अशरफ अली थानवी, मौलवी रशीद अहमद गंगोई, मौलवी मोहम्मद कासिम नानोतवी, इन्हनि टिनी मौलवियुनि जो उस्ताद पीर मुर्शिद आहे मौलाना इमदादुल्ला मुहाजिर मक्की। उन इन आयत जी माना कई आहे औला बमाना अक़रब, नबी मोमिनन खे उन्हनि जे जानियुनि खां वधीक वेझो आहे। पुट हाणे मुंहिंजी ॻाल्हि थोरो ध्यानु कजो। हिन जलसे में केतिरा माण्हू वेठा आहियो? हिकिड़ा ओ ॿाहिरि दरवाज़े ते वेठा आहिनि। ॾियो ख़बर इहे मूंखे वेझो आहिनि या हे वधीक वेझो आहे? गुलाम अली ओ जेको दरवाज़े ते बीठो आहे उन खां हिन अंदरे दरवाज़े वारो वधीक वेझो आहे। हिन दरवाज़े खां गुलाम अली वधीक वेझो आहे। गुलाम अली खां अल्लाह बख़्श अञा वधीक वेझो आहे। पर सभिनी खां मूंखे मुंहिंजो सिर वधीक वेझो आहे। बराबरि हे बि वेझो आहे, हे बि वेझो आहे, हे बि वेझो आहे, हेॾो हे बि वेझो आहे, पर सिर पंहिंजी जान सभिनी खां वधीक वेझी आहे। पर क़ुरान फरमाए थो जेके मोमिन आहिनि न उहे नबी सोने खे पंहिंजे सिर खां बि वधीक वेझो सम्झंदा। ऐं इहा माना देवबंदी मौलवियुनि जे मुर्शिद बि कई आहे। नबी सिर साह खां वधीक, सिर साह खां वधीक सोने भिटधणी बादशाह फरमायो साह वेझो सुपरी, साह वेझो सुपरी पिरी नाहे परे, जहरी यकीन सरे सात हिकड़ी साह जी।
नबी सिर साह खां बि वधीक वेझो आहे अॼु बि वेझो आहे सोचे सोचे समझी जवाब ॾियो बाबा ॻाल्हि आहे ईमान जी बेईमान मुनाफ़िक जी ॻाल्हि न आहे मोमिन नबी के सिर खां बि वधीक पोइ ॻाल्हि जो फ़ैसिलो त थी वियो न जो जेके चवनि था त नबी हाज़िर नाज़िर न आहे नबी के या रसूल अल्लाह न चओ नबी ॿुधे नथो चवनि था कोन था चवनि था या रसूल अल्लाह न चओ छो त नबी मदीने में वेठो आहे तव्हां कुमाचे में वेठा आहियो तव्हां कुमाचे में मदीने शरीफ में सुहिणो नबी वेठो आहे हितों हज़ारे मैल परे आहे तंहिंजे करे हितों नबी नथो ॿुधे उनजे करे या रसूल अल्लाह न चओ इहे केर था चवनि जेके नबी खे पंहिंजे सिर खां दूर सम्झनि था माना केर इहे तव्हां पाण चओ न इहे केर था चवनि जेके मुनाफ़िक आहिनि जेके मोमिन आहिनि उहे नबी खे सिर साह खां वेझो सम्झंदा त छा चवंदा या रसूल अल्लाह चओ न सुभान अल्लाह सुभान अल्लाह तॾहिं त सुहिणे हबीब फरमायो न अस्मा सलात अहल महबती महबत वारो जेॾी महिल दुरूद थो पढ़े उनजे चपन जा आवाज़ मां पंहिंजे कननि सां वरी हिकिड़ो मुल्लो पियो चए पियो त भला जे नबी वेझो आहे हाज़िर आहे पोइ ॾेखारियो नबी किथे आहे ॾेखारियो किथे आहे मां चयो भला रूह तुंहिंजे अंदर में मौजूदु आहे या न रूह हर माण्हू में रूह आहे की न जे आहे त ॾेखार भला मलाइक गॾु आहिनि या न कुले ते त मलाइक सॼे खॿे वेठा आहिनि जेके लिखण वारा किरामन कातिबीन आहिनि की न जे चए थो न आहिनि त क़ुर जो इनकार जे चए थो आहिनि त चोसि ॾेखार एतिराज़ करे थो नबी आहे त ॾेखारियो न नबी जे सिर साह खां वेझो आहे ॾेखारियो अड़े तोखे रूह तुंहिंजो सिर तुंहिंजे वजूद में अंदर मौजूदु आहे पर तुंहिंजो रूह तोखे नज़र नथो अचे मलाइक तोखे नज़र नथा अचनि पोइ तोखे नबी कीअं नज़र ईंदो पर जे उहा अख हुजे न अंदर वारी उहा दीद हुजे न अंदर वारी त ग़ैबी ॻाल्हियूं मुनकशिफ थी पवंदियूं आहिनि ग़ैबी ॻाल्हियूं ज़ाहिर थी पवंदियूं आहिनि पोइ उहे जेके अल्लाह जा वली हूंदा आहिनि जन जे अंदर वारी अख खुलियल हूंदी आहे उहे रूह खे बि ॾिसंदा आहिनि मलाइकनि खे बि ॾिसंदा आहिनि त मदीने वारे साईं खे बि ॾिसंदा आहिनि अबा हिकिड़ो मज़हब आहे जंहिंखे सॾींदा कम्यूनिस्ट जेके अलाह खे ई न मञंदा आहिनि चवंदा आहिनि अलाह आहे ई कोन जे आहे त ॾेखारियो ॿुध न ॿुध पंहिंजे महबूद खे मञंदा आहिनि कम्यूनिस्ट चीन वारा उते घणा कम्यूनिस्ट आहिनि रूस में घणा कम्यूनिस्ट आहिनि पर हिते असांजे मुल्क में बि घणा अहिड़ा पिटिया अथव जेके अलाह जो वजूद न मञंदा आहिनि हिकिड़ो मास्तर हुजे मास्तर उहो पियो शागिर्दनि खे सेखारे मदरसे पंहिंजे स्कूल में शागिर्दनि खे पियो चए अबा हे छा आहे छोकिरनि जो साईं टेबल ॾिसो था चए हा ॾिसूं था साईं टेबल आहे चए भला हीअ छा आहे चए इहा भित ॾिसो था चए हा साईं ॾिसूं था हे छा आहे चए इहो पखो ॾिसो था चए हा साईं ॾिसूं था भला हे छा आहे चए कलम ॾिसो था चए हा ॾिसूं था साईं भला हे छा आहे चए साईं इहो तूं असांजो उस्ताद आहीं मास्तर आहीं ॾिसो था चए हा भला अल्लाह ॾिसो था चए साईं न चए अल्लाह हुजे त नज़र अचे न
अल्लाह हुजे त नज़र अचे न। कम्यूनिस्ट मास्तर छोकरनि खे पियो ईअं गुमराह छोकिरो हिकिड़ो नंढड़ो हुजे पर हुजे सियाणो से बि जे उस्ताद साहब मां थोरो अर्ज़ कयां मूंखे ॻाल्हाइण जी इजाज़त आहे? जी हा हा ॻाल्हा। छोकिरो मथे बीठो मथे बेंच ते चढ़ी ऐं चई त मुंहिंजा भाइरो दोस्तो शागिर्दो हाणे उस्ताद साहब असांजो चए थो जेका शइ नज़र अचे त पोइ मञबो त आहे, जे नज़र न अचे त माना न आहे। भित आहे नज़र अचे थी, टेबल आहे, कुर्सी आहे, कलम आहे, मास्तर आहे, नज़र अचे थो। जे आहे त नज़र ईंदी, न आहे त नज़र न ईंदी। हाणे मां तव्हां सभिनी शागिर्दनि खां पुछां थो त असां वारे उस्ताद में अकुल आहे? तव्हांखे नज़र अचे थो असां वारे उस्ताद में अकुल? सभिनी छोकिरनि जो त असांखे त नज़र कोन थो अचे, हुजेसि त नज़र अचे। ही चवे थो जेका शइ हूंदी त नज़र ईंदी, जे अकुल आहे उस्ताद साहब तूं अकुल ॾेखार, असां अलाह था ॾेखारियूं। मरे से माउ जो वरी लफ़्ज़ पुछे। मास्तर चुप थी वियो, छा उन नंढड़े छोकिरे चुप कराई छॾियसि। पुट सम्झो था न, हाणे एतिराज़ कंदा जे नबी आहे जान खां वेझो आहे त पोइ ॾेखारियो। अब तूं असांखे मलाइक ॾेखार, असां तोखे नबी था ॾेखारियूं। तूं पंहिंजो रूह ॾेखार, असां तोखे नबी था ॾेखारियूं। तूं पंहिंजो अकुल ॾेखार। पुट हर शइ ॾिसण में न ईंदी आहे। मिसाल हे पखो हले थो पियो, मूंखे हवा लॻे थी, हवा नज़र अचेव थी? सची ॿुधायो? हे ॾिसो कपिड़ो चुरे थो पियो, कपिड़ो इन खे चोरे कहिड़ी शइ थी? हवा। चुरंदड़ शइ नज़र अचे थी, चोरींदड़ नज़र नथो अचे। कपिड़ो चुरे थो उहो नज़र अचे थो, पर जेको उनखे चोरे थो लोॾे थो, हे ॾिसो हे लोॾींदा न। कहिड़ी शइ थी हिननि खे लोॾे? हवा न हुजे, पखा बंदि कयो, दर दरियूं बंदि कयो त असुर न लोॾे। सम्झो था न? पर हवा नज़र अचे थी? सची ॿुधायो, कसम अथव क़ुरान जो, हवा नज़र अचे थो? हा ओ मिठा त पोइ नबी सोणो आहे, अल्लाह जी ज़ात बि आहे, पर असांजो अखियूं उनखे ॾिसी नथियूं सघनि, पर अल्लाह आहे। मदीने वारो साईं अॼु बि आहे। पोइ इन जे करे जेके मोमिन अथव न, युमिनून बिल गैब, मोमिन सॾिबो ई उनखे आहे जेको अण ॾिठी शइ ते ईमान आणे। जन्नत ॾिठी अथव? जहन्नम ॾिठो अथव? मलाइक ॾिठा अथव? हूरूं कुसूरूं ॾिठियूं अथव? कोन ॾिठियूं। हौज़ कौसर ॾिठो अथव? पर आहे या न आहे? बसि इहो मञण ई त इबादत आहे न, इहो मञण ई त ईमान आहे न। जेको मञे सो मोमिन, जेको न मञे सो। तीअं अल्लाह बि आहे, मदीने वारो साईं बि। पोइ इन जे करे असीं मञूं था, ईमान बिल गैब आणियूं था, चऊं था त नबी सुहिणो, पर केतिरो वेझो आहे, केतिरो वेझो आहे। कुरान तो फरमाए तो अन्नबी औला बिल मोमिनीन, नबी मोमिनन खे उन्हनि जे जानियुनि खां बि वधीक जे वेझड़ो आहे त पोइ या रसूल अल्लाह बि चवंदासीं। चओ अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। मुनाफिक न चवन, मोमिन चवन अस्सलातु वस्सलामु अलैका। ऐं टी माना औला ब माना अहब,
अन्नबिय्यु औला बिल मोमिनीन मिन अनफुसिहिम। नबी मोमिनन के उन्हनि जे जानुनि खां वधीक प्यारो आ, जानुनि खां वधीक। पुट अबू भी प्यारो आहे कि न? अमड़ भी, बच्चा भी प्यारा है, पुत्र भी प्यारा है, न्याणियों भी प्यारियों हैं, और बच्चन वाली माँ जेका है वह भी प्यारी आ, औलाद भी प्यारो आ, ज़ाल भी प्यारी आ, दौलत भी प्यारी आ, वतन भी प्यारो आ, उस्ताद भी प्यारो आ, मुर्शिद भी प्यारो आ। सब रिश्ता प्यार वारा, सब रिश्ता प्यार वारा, पर हर शे खां मानू के पंजो सिर वधीक प्यारो हुंदो आहे कि न? सिर साह, जेकॾहिं साह खे लगे त पैसा सब मानू कुर्बान कंदो, बीमार थी पवे डॉक्टर लख रुपया दींदो साईं, पर यार मूंखे अहिड़ी दवा ॾे जो मां चङो भलो थी वञा। सिर जे लाइ पैसा कुर्बान कंदो, वतन कुर्बान कंदो, सब रिश्ता नाता कुर्बान कंदो, पंहिंजे सिर बचाइण जे लाइ कॾहिं माण्हू पंहिंजा बच्चा बि छॾे ॾींदो आहे, ज़ाल छॾे ॾींदो, औलाद छॾे ॾींदो, सिर बचाईंदो आहे। पर क़ुरान तो फरमाए त मोमिन उहो अथव जंहिंखे पंहिंजे सिर खां बि मुहम्मद मिठो प्यारो हुजे। हाँ, मोहम्मद है मताए आलमे ईजाद से प्यारा, पिदर मादर बिरादर जान माल औलाद से प्यारा। हजरत मौला अली शेर खुदा तो फरमाए, कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहब्बु इलैना मिन अमवालिना व अज़वाजिना व औलादिना व मिनल माइल बारिद अलज़्ज़मा। हजरत मौला अली शेर खुदा फरमायो त मदीने वारो साईं असांखे असांजे अबे अमड़ खां प्यारो, असांखे असांजे पुटनि धीउनि खां प्यारो। मदीने वारो साईं असांखे असांजे मिटनि अज़ीज़नि क़रीबनि खां प्यारो। पर उन जे वक़्त में थधो पाणी केॾो त वणंदो आहे, पर उन थधे पाणी खां बि मदीने वारो साईं वधीक प्यारो। माण्हू खे बच्चा वणंदा आहिनि, पर मोमिन खे बच्चनि खां मदीने वारो वधीक वणंदो आहे। कंहिंखे ज़ाल वणंदी आहे, कंहिंखे कंहिं शइ सां इश्क मोहब्बत थी वेंदी आहे, पर मोमिन उहो अथव जंहिंखे हर शइ खां वधीक इश्क हुजे त मदीने वारे साईं। मुंहिंजे दिलड़ीअ जो दिल बर महबूब मोहम्मद रहमत जो पिरी पे कर, अल्लाह ॾियण ते आ वंड हथिया भी बनजे, वो सोनो सखी सरवर महबूब मोहम्मद। मदीने वारे साईं खुद फरमायो त मोमिन उहो आ जंहिंखे पंहिंजे अबे ऐं अमड़ खां मुंहिंजो अबो अमड़ वधीक प्यारा हुजनि।
जंहिंखे पंहिंजे बच्चन खां मुंहिंजा बच्चा वधीक प्यारा हुजनि मोमिन उहो आहे जंहिंखे पंहिंजे सिर खां वधीक मां मुहम्मद प्यारो हुजां। सुभान अल्लाह। इहा आहे ईमान जी ॻाल्हि, इहा आहे मोमिन जी ॻाल्हि जेको हर शइ खां वधीक हबीबन खे प्यारो रखे। कुमाचा हेॾे मूंॾे ध्यानु कयो। मोमिन उहो आहे न जेकॾहिं हींअर हुज़ूर हिते खणी अचनि, मदीने वारा साईं जलवो ॾेखारनि ऐं अबू बकर ऐं उमर बि साईं जन सां गॾु हुजे, हज़रत बिलाल बांगो बि गॾु हुजे ऐं हज़रत बिलाल उथी बि चवे त ए बेले वारो ए कुमाचे वारो अॼु मदीने वारो तव्हां खां सिर थो घुरे। त पोइ कहिड़ा कहिड़ा सिर ॾींदो ॾींदो सिर ॾींदो? सिर जी सैन बिलावल हणंदो, सिर जी सैन बिलावल हणंदो, किरंदा कंद हज़ार ओ यार किरंदा किरंदा कंद हज़ार ओ यार मदनीअ जो दर केर छॾींदो साईं जो दर सहंदो सूर हज़ार ओ यार सहंदो मदनीअ जो दर केर छॾींदो सैयद जो दर सुहिणे जो दर पेर हितां न हटंदो पोइ ते तोड़े कंध कटारो यार तोड़े कंध कटारो यार तोड़े मदनीअ जो दर केर छॾींदो साईं जो दर। मोमिन चइबो ई इने खे आ, मोमिन चइबो ई इने खे आ जेको पंहिंजे सिर साह खां वधीक मदीने वारे खे प्यारो रखे। कॾहिं कॾहिं आज़माइश जो सॾु थींदो आहे, कॾहिं कॾहिं इम्तिहान जी सदा लॻंदी आहे। जीअं करबला जे मैदान में होॾो यज़ीदी 82,000 जो लश्कर हुयो, हेॾो रुगे 72 ॼणा मुंहिंजे सोणे हुसैन जा साथी हुया। इमाम हुसैन मुझे दिल पर मोहम्मद करीम जो कुल्हन जो स्वार बच्चो सोने हबीब जो लाडलो बच्चो। मां हींअर हदीस बयान कई त साईं जन फरमायो पंहिंजे बच्चन खां मुंहिंजे बच्चन खे वधीक प्यारो रखे इहो अथव मोमिन। हाँ पो जन मैदान करबला में 2 जमायतूं हुयूं, हिकड़ा हुसैनी हुया ॿिया यज़ीदी हुया। हुसैनियुनि जो किरदार पंहिंजो हो, यज़ीदियुनि जो किरदार पंहिंजो। यज़ीदी छो आया? यज़ीदियुनि खे सॾु कयो इब्ने ज़ियाद अचो माल ॾींदो सांव, पैसा ॾींदो सांव, दौलत ॾींदो सांव, इनाम ॾींदो सांव, तव्हां अचो मुंहिंजा साथी थियो, इमाम हुसैन सां लड़ो। उहे ॾोकड़नि जे ख़ातिर पैसे जे ख़ातिर मुंहिंजे मोहम्मद मुस्तफ़ा जे बच्चन सां विढ़ण जे लाइ आया। इन्हनि खे मोमिन चइबो या मुनाफ़िक? जन दौलत खे प्यारो रखियो, मुस्तफ़ा जे बच्चन सां जंग कई, पर हिकड़ा आशिक हुया जेके इमाम हुसैन सां गॾु हुया। जेॾी महिल 10 मुहर्रम जी रात थी न,
जुमे जी रात हुई करबला जे मैदान में इमाम हुसैन फरमायो ते मुझा साथी हो यजीदुन जो झेड़ो मूसा है इनन जी लड़ाई मूसा है तवा सा जंग न थ हाने तवा खामखा मारजी विंदो तेजे करे मां हुसैन तवा के इजाजत तो दिया मोटी वणो पंजे घर वापस वणो बीह जो मता लजी थियो रात जी ऊंदाही में निकरी वणो मुजी मोकल थो छो तो सुभाणे 10 मुहर्रम जो डी थींदो जंग हलंदी तलवारूं लगंदियूं सिर वढबा जिस्म कटबा जिस्म वढबा जान जा नजराना डिबा सो तेजे करे जेको वणे तंखे मुजी इजाजत आ हजरत हबीब बिन मज़ाहिर जेको इमाम हुसैन सा गड्डू हुयो अखियुनि में गोढ़ा गाड़े चवे तो ए सोना हुसैन अज जेकॾहिं असां हितों वापस मोटी वञूं पो क़यामत जे ॾियारे में बीबी फातिमत ज़हरा जे असां खां पुछे त जॾहिं मुंहिंजो बच्चो करबला में दुश्मननि जे साम्हूं बीठो हुयो तव्हां मुंहिंजे बच्चे जो साथ छॾे मोटी आयो पो ख़ातून जन्नत खे जवाब कहिड़ो ॾींदासीं जे क़यामत जे ॾियारे में मदीने वारो साईं असां खां पुछे हुज़ूर पुछनि त मुंहिंजो बच्चो करबला में हुसैन बीठो उन जा नंढड़ा बचड़ा अली असगर मासूम भी गॾु हुयुसि अली अकबर भी गॾु हुयुसि कासिम भी गॾु हुयुसि न्याणियूं भी गॾु हुयसि मुंहिंजी न्याणी ज़ैनब भी गॾु हुयसि तव्हां मुझे बच्चन के दुश्मनन के सामू छड़े ऐं तव्हां मोटी आयो जे हुजूर असां का पुछन त असां जवाब केड़ो दींदासीं ओ सोना हुसैन असां सिर कटाईंदासीं जिस्म कटाईंदासीं जरा जरा कंदासीं पर तुंहिंजो साथ न छॾींदासीं हाँ ये हुआ मोमिन केर हुआ ये मोमिन हुआ मुझा दोस्तों वरी जॾहिं 10 मुहर्रम जो ॾियारो थियो बई सिफ़ूं लगियूं हेॾो हुसैनी होॾो यज़ीदी इमाम हुसैन पंहिंजे घोड़े ते चढ़िया यज़ीदी लश्कर जे साम्हूं विया फरमायो त ॿुधो सुञाणो था मां केर आहियां सुञाणो था मां केर आहियां जे नथा सुञाणो त ॿुधो मां उहो हुसैन आहियां जेको मोहम्मद मुस्तफ़ा मूंखे पंहिंजे कुल्हनि ते खणी घुमाईंदो हुयो मां उहो हुसैन आहियां जंहिंखे मोहम्मद करीम पंहिंजी ज़बान चूसाईंदो हुयो मां उहो हुसैन आहियां जॾहिं नंढड़ो हुयुसि रोआं पियो त मुंहिंजे नबी मुंहिंजी अम्मा खे चयो त फातिमा हुसैन खे रोअण न ॾे इहो रोए थो त मूंखे ईज़ा थो पहुचे इन जो रोअण मुंहिंजी दिलि नथी सही सघे मुंहिंजे बच्चे खे रोअण न ॾे मां उहो हुसैन आहियां मां उहो हुसैन आहियां जे नबी जो तव्हीं कलमो पढ़ंदा आहियो उन नबी जो मां बच्चो आहियां ओ यज़ीदियो हेॾे त निहारियो अॼु दुनिया में कंहिं बि नबीअ जो कंहिं बि नबीअ जे न्याणी जो पुटु जहिड़ो कोन्हे मां तव्हांजे नबी जे न्याणी जो बच्चो आहियां पर यजीदी जेके मुनाफिक ऐं बेईमान हुया न जंहिंजे अंदर में ईमान जो ज़र्रो भी न हुयो उहे चवण लगा हुसैन यजीद जी बेअत मञ न त जंग जे लाइ तैयार थी वञ असां ॿी ॻाल्हि नथा ॿुधण चाहियूं वरी इमाम हुसैन उन्हनि खे सॾे फरमायो भला तव्हां जो मुंहिंजो रत हारण चाहियो था मूंखे ॿुधायो तव्हां मूं कंहिंजो को मूंॾे हक़ रहियल हुजे त ॿुधाए जेकॾहिं
मां हुसैन तव्हां खां कर्ज वठी खाई वियो जा मोटाए न ॾिनो हुजेम त ॿुधायो। पहिरीं माना नबी मोमिनन खे उन्हनि जे जानियुनि खां वधीक हक़दार हुआ। पुट हक़ आहिनि न। इन लिनफ्सिक अलैक हक़ुन, तुंहिंजे सिर जो तो ते हक़ आहे। वले इब्निक अलैक हक़ुन, मदीने वारे साईं फरमायो तव्हांजे पुट जो तव्हां ते हक़ आहे। वले ज़ौजिक अलैक हक़ुन, तव्हांजे घर वारी जो तव्हां ते हक़ आहे। वले जारिक अलैक हक़ुन, तव्हांजे पाड़ेसरी जो तव्हां ते हक़ आहे। पीउ जो हक़ आहे, माउ जो हक़ आहे, साईं मुंहिंजा ज़ाल जो हक़ आहे।